कविता वासनिक जी भी उपस्थित हें। हम ओखर हृदय ले अभिनंदन करत हन कि आप मन अपन कार्यक्रम के बेरा ले पहिली पधारे हो। जोरदार ताली ले अभिनंदन करो कविता वासनिक जी के। हवा ह सुहावत हे, जिनगी ह ममहावत हे। पाछू कोती ले आवत हवा मोर करा, आप मन करा आत होही धन नी आत, नी जानो। हवा ह सुहावत हे, जिनगी ह ममहावत हे, मया देखव छत्तीसगढ़ी के, मया मया ममहावत हे, मया मया ममहावत हे। हमर जेन लगातार कार्यशाला चलत हे, ओमा मैं थोड़ा से वैरायटी देना चाहूँ, थोड़ा फिल्म के बारे में बात हो जाए। हमर छत्तीसगढ़ में डॉक्यूमेंट्री फिल्म बनत हे बहुत अकन, उही संबंध म हमन श्री अनुमोद राजवैद्य जी ला बोले बर बुलाए हवन। डॉक्यूमेंट्री संभावना अउ चुनौती, ये बारे म बोले खातिर मैं श्री अनुमोद राजवैद्य जी ला सादर मंच म आमंत्रित करत हूँ। जोरदार ताली ले हमर वक्ता मन के अभिनंदन करो। आप सब्बो आदरणीय मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर विषय हे शॉर्ट फिल्म, छत्तीसगढ़ी भाषा म शॉर्ट फिल्म अउ डॉक्यूमेंट्री फिल्म, ओकर चुनौती अउ ओकर संभावना। आज जेन दौर चलत हे, वो बहुत दौड़ा भागी के दौर चलत हे। आज से पहिली 3-3 घंटा के फिल्म बनय, लोगन तीर अतका टाइम भी रहय कि वो 3 घंटा के फिल्म ला देखय। लेकिन सूचना प्रसारण में जेन विगत 10 वर्ष में जेन परिवर्तन आए हे, 10 या 15 वर्ष बोल सकथन, तो आज पूरा दुनिया हमर मुट्ठी में हे। पहिली एक नारा चले रिहिसे एक कंपनी के कि कर ले दुनिया मुट्ठी में, तो पूरा दुनिया तो मुट्ठी में आ गे, लेकिन परिवार हाथ ले खसक गे। उही हाल कि अतना फास्ट समय में हमर तीर समय नहीं है कि हम 3 घंटा के फिल्म देखन, तो बड़े जेन फीचर फिल्म बनत हे, ओकरो टाइम ह घट के 2.5 घंटा अउ 2 घंटा में आ गे। लेकिन अब हमर तीर 2 घंटा अउ 2.5 घंटा के भी समय नहीं है। फीचर फिल्म घलो जेन बनथे 2 घंटा, 2.5 घंटा के, लेकिन जेन दौर है, वो अब शॉर्ट फिल्म के आवत है। शॉर्ट फिल्म यूट्यूब अउ अइसने बहुत से माध्यम है, जेकर द्वारा हम देख सकथन। शॉर्ट फिल्म के सबसे अच्छा खासियत ये भी है कि एला बनाए में बहुत कम बजट आथे। अउ सबसे मेन बात, जितना भी फिल्मकार है, काबर के बड़े फिल्म बनाए के एक बड़े बजट होथे, आदमी के पास विचार होथे, कहानी होथे, लेकिन बनाए के शक्ति नहीं होवय, धन नहीं होवय। लेकिन शॉर्ट फिल्म एक ऐसी चीज है कि आदमी अपन बजट में, आज के जेन हमर हाथ में जेन मोबाइल है, ओमा HD camera है, 4K camera है, अउ जेन बड़े पर्दा में हमन फिल्म देखथन, उहू HD अउ 4K, 2K में बनथे। तो वो फिल्म हम अपन मोबाइल में भी शूट करके बना सकथन। अउ यही एक सरल माध्यम है, बस के आपके पास टेक्निक तो हवय, लेकिन आपके पास अच्छा विषय होना चाहिए, आपके पास जुनून होना चाहिए वो फिल्म ला बनाए बर। अब बात होथे छत्तीसगढ़ी भाषा के, तो छत्तीसगढ़ी भाषा के प्रचार बर, कोई भी भाषा के प्रचार बर फिल्म के बहुत बड़े योगदान होथे। आज देखो, टीवी में साउथ के बहुत अकन फिल्म आथे, मोर ख्याल से सबो झन देखत होही। अउ कई फिल्म ऐसे भी होथे, वो जो हिंदी में भी डब नहीं रहय, लेकिन हमन वो फिल्म ला देखथन, काबर के ओकर कहानी हमला समझ में आथे, ओकर डायरेक्शन अच्छा लगथे, ओकर प्रेजेंटेशन बहुत अच्छा लगथे। तो बात होथे, जब आपके प्रेजेंटेशन अगर अच्छा है, तो आपके क्रिएशन ला लोग देखही। ओमा भाषा में बंधे के जरूरत भी नहीं है, लेकिन एक वही माध्यम है, जेमा हम अपन भाषा ले वो फिल्म ला बना के लोगन ला दिखा सकथन कि छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ी भाषा में भी ऐसे ऐसे फिल्म बनथे। अभी कुछ दिन पहली हमर यहाँ के एक शॉर्ट फिल्म है, मोर ख्याल से स्प्लिटिंग शोल्डर्स, जेला कांस फेस्टिवल में चयन किए गए है, जेन फ्रांस में होवत हे, भिलाई के हे, अउ हमर रायपुर शहर के रंगकर्मी बलदेव संधू ओमा काम करे हे, अउ कैमरामैन भी रायपुर के हे, अविनाश बावनकर। तो हम इहाँ ऊंचाई तक पहुँचत हन शॉर्ट फिल्म बना के। तो शॉर्ट फिल्म के संभावना तो बहुत है, और आने वाला जेन समय है, वो शॉर्ट फिल्म के। आपके मोबाइल में आज आप रेलवे स्टेशन में बैठे हो, बस स्टैंड में बैठे हो, कहीं जाए बर बैठे हो, ऑफिस में साहब के सामने बैठे हो, या अपन दुकान में बैठे हो, 10 मिनट के समय है, वो 10 मिनट के समय के उपयोग आप शॉर्ट फिल्म में देख के कर सकते हो। और ये चीज़ आपके मोबाइल में उपलब्ध है, यूट्यूब और दुनिया भर के माध्यम से। तो अगर शॉर्ट फिल्म छत्तीसगढ़ी भाषा के संस्कृति, छत्तीसगढ़ के जेन कथा हे अउ जेन लोक संगीत हे, एला लेके अगर बनही, तो पूरा दुनिया हमर छत्तीसगढ़ी कल्चर ला, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला, कला संस्कृति ला जानही, पहचानही। अब बात दूसर, मैं बहुत शॉर्ट में बोलत हूँ, लंबा चौड़ा लिख के लाए रहेंव, लेकिन बाहिर मोला चमकाइन हे कि जल्दी बोल देबे इसी के, तो मैं जल्दीच खतम करहूँ। डॉक्यूमेंट्री फिल्म बर मोला विनोद डोंगरे बोलिस कि भैया, आपको डॉक्यूमेंट्री के ऊपर बोलना है। तो मैं बड़ा चिंता में पड़ गया। मैं तो यार छत्तीसगढ़ी भाषा में एक भी डॉक्यूमेंट्री फिल्म नहीं देखे हूँ। मैं हालांकि बड़े पर्दा पर छत्तीसगढ़ी भाषा में फिल्म बनाए हूँ, सरकारी भी बहुत अकन करे हूँ, विज्ञापन भी बहुत अकन बनाए हूँ, लेकिन डॉक्यूमेंट्री नहीं बनाए हूँ। एक भी डॉक्यूमेंट्री मैं देखे भी नहीं हूँ, ना मैं बनाए भी नहीं हूँ। तो मोला लगिस यार, मैं तो खुदे डॉक्यूमेंट्री के काम करता हूँ, खुदे नहीं बनाए हूँ। और मैं भाषा ला बढ़ाए बर आज यहाँ बोले बर आए हूँ। तो मैं स्वीकारत हूँ कि मोला ये काम करना है। तो मैं जितना भी यहाँ ज्ञानी मन बैठे हैं, अलग-अलग फील्ड के जानकार मन बैठे हैं, मोला तो खुद एक कमी यही नजर आथे कि हमन अपन काम ला छत्तीसगढ़ी वाले, अपन-अपन कार्य क्षेत्र में, अपन-अपन काम ला छत्तीसगढ़ी में का शुरू कर दे हन, अपन जिम्मेदारी ला निभा ले हन। अगर ओला हमन निभा लेबो, तो काबर हमर भाषा ला बढ़ाए बर कोनो बाहर ले नहीं आही, हमेच मन ला बढ़ाना है। अतका बोल के मैं आप सब ले वाणी विराम लेवत हूँ। धन्यवाद। जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। धन्यवाद। धन्यवाद अनुमोद राजवैद्य जी, आप मन बहुत बढ़िया डॉक्यूमेंट्री संभावना और चुनौती शॉर्ट फिल्म के बात करे हो, शॉर्ट में बात करे हो, ये बहुत बढ़िया बात है। आप मन ला हमर जयजोहार.com डहर ले प्रतीक चिन्ह दे खातिर मैं सम्माननीय श्याम बैस जी ला सादर मंच में आमंत्रित करत हूँ। आप मन अनुमोद भैया ला प्रतीक चिन्ह दे के सम्मानित करो।